कहत बे मोनालिसा कुंभ मेला में चलत खिसा। उम्र से बाबे 16 साल, नीली नीली आँख कमाल। माई बापू एकर गरीब रहे के घर झोपड़ी नसीब। महाकुंभ मेला में अली रुद्राक्ष माला हो बेचली। कुंभ मेला के ई झमकैली, पूरा मेला के ही लैली। बेचली माला लागल भीड़, रातों रात बदल तकदीर। बदल गईल ओकर तस्वीर। आँख बे कर बरे बरे, हल्ला बे कर घरे घरे। केकरो से ना लजावेली, केकरो से ना शर्मावेली। मांग में ओकरा शुभ मंटिका, मेला में कोयली सबके फीका। आँख बहती खूबसूरत लगे के मंदिर के मूरत। कुंभ मेला में बनल परी, देखेला जुटल लोग बड़ी। अजब के हवे कर रूप, लगे कि श्री देवी स्वरूप। देखते चेहरा सब चूप, मुस्कान में हवे कर जादू, सबके कोइले काबू। रूप के एकरा नखे गुरूर, सादगिरी से भइल मशहूर। चेहरा पर गजब लाली, नीली नीली आँख वाली। एकर न हवे कोई जोर, रूप से लगे चंदा चकोर। बेचेले अइली रुद्राक्ष माला, सगरो त भइले एकर हाला। सोशल मीडिया पर भइले हाला, कुंभ मेला में बेचेली माला। बूढ़ी माता के साथ रहला, देखे में लगेली सुनहर। बेचेली रुद्राक्ष माला सुपर। मीडिया से भागतारी, चांद के जैसे लागतारी। सबके सामने बने दुनिया, हिलेले बारी पूरा दुनिया। क्यूट फेस वाली कटील, मोनालिसा के सच्चा दिल। संगम संतोष लिखी देले, शर्मा सविता